संगवारी हो, जय जोहार। जैसे कि आप मन ला पता है कि हमन हर बार कुछ नवा नवा काम करत रहिथन, तो आज हमन आए हन एक एल्बम के शूटिंग पर। कौन सा गांव है, आप मन जोर ले बताओ। बरबसपुर। हाँ, ये बंजारे भैया हैं, सिंगर है, जेने गाना ल गाए है और बहुत मेहनत करत है गाना ल बनाए बर। बरबसपुर में आए हन और सबे अतेक अकन संगवारी मन देखे बर जुड़े है। और हमर संग आए है रायपुर ले, हमर साथ सब्जी बेचे बर आए है, जोन हमर एल्बम के हीरोइन है, वो बैठे है हीरो, जेन अपने कलर के थैला घलो लेके आए सब्जी खरीदे बर। ठीक है, और आगू जेन देखो तो वो यूट्यूब में देखो सबे झन। तिलक भैया साउंड ऑपरेट करत है। हाँ। और वो बता देता हूँ, ये यहाँ संतोष परिहार सर है, संतोष परिहार सर, लोकनाथ भारद्वाज भैया है, ये कौन कैमरा धरे है तेन है राजू भैया। राम राम कर गा, तोरो पिक्चर अवैया है। हाँ। चिल्ला के बोलो, जय जोहार। जय जोहार।